तो संगवारी हो, अभी समय हे, आप मन ला बतात हन कि कतका टोटल खर्चा आए हे मोटर बोर कोरई में, पंप लाए में, कतका के पंप हरे, के हजार के, ऐसे 1.5 लाख के ऊपर खर्चा आ गे हे। तभो आप मन ला बिल वगैरह देखात हन, पूरा वीडियो ल देखो। संगवारी हो, अभी 4 बजे बर 15 मिनट बाकी हे, अउ मैं आए हूँ धमधा। ये देख सकथो, जय महामाया मोटर रिवाइंडिंग। यहाँ से हमन ला जो बोर कराए ना, ओकर बर मोटर लेना है। तो ओखर बर मोटर वगैरह लेना है, मोर संगवारी ला हूँ, ताकि वो मोटर के काम करथे, तो जानकारी उही सब ला है कि का का लेना है, किसे, मोला तो अंदाजा नहीं है। तो अभी मोटर वगैरह के रेट बताइस हे तीन चार ठन के, कोनो ल 22,000 बताइस हे, कोनो ल 28,000 बताइस हे, कोनो ल 19,000 बताइस हे, अउ ये जीत के ला 30,000, और लूबी के पूछेन ओला 35,000। तो ज़्यादा भी बजट नहीं है कि 35-40 हज़ार 3 एचपी के मोटर बर खर्चा करना। तो मीडियम रेंज के ला 30,000 कहाथे, एहे ला जीत के ला। तो वही ला फाइनल करे हन। तो कल सुबह मतलब 10 बजे तक घर पहुँच जाही, काय मंगाए लगही ऐसे कि कहाथे। अउ ओतेक महूँ ल मालूम नहीं है कि स्टेट के काय ऐसे वैसे। वो संगवारी लाए हव, वो ह बात करे हे, वो लिखवा डरे पूरा सामान वगैरह। अब पूरा सामान वगैरह ह ला लिही, तब आप मन ला देखाबो। अउ कौन सा कतका रेट पड़े हे, मोटर ला बताए हे, मगर मैं सामने भैया ल बोल देहूँ कि हिसाब से रेट ला लगाबे कहिके। अउ आप मन कमेंट करके बताहू कि मोला, मैं ठगा गेहूँ यहाँ कि ठीक रेट लगा हे तेन ला। ठीक है, अभी 30,000 बताए भाई, अब बिल में कतका का का के कतका कतका रेट लगाही। ये धमधा म आए हन, धमधा म दुकान हे एकर, गोदाम बाजू म हवय बड़े जन। अउ बाकी यहाँ रिपेयरिंग वगैरह सब मोटर वगैरह ये दे रिपेयरिंग वगैरह होते रहिथे, मतलब अच्छा काम होथे भाई। वो शायद मोर संगवारी हे, यहीं से कुछ सामान वगैरह लेगथे वगैरह तको। तो ठीक है संगवारी हो, ऑर्डर वगैरह देवा गे, बियाना तको 10,000 देवा गे। बाकी 10 बजे मतलब सामान पहुँच जाही, त जब फिटिंग वगैरह होही ना, मंडी आहूँ, तो यही तरफ से क्लियर करत जाहूँ पेमेंट वगैरह ला। तो कल मिलबो आप मन ला, जैसे भी। संगवारी हो, वापिस से आप मन के स्वागत है हमर नया ब्लॉग में। मतलब कल स्टार्ट कर डरे रहेन ब्लॉग ला, मगर मोटर नहीं लाए रहेन ना, ओकर वजह से कंप्लीट नहीं करे रहेन। तो काय कल बात वगैरह करके आ गे रहेन, अउ आज सामान आ गे हे, मिस्त्री मन भी आ गे हे, अउ लगे के तैयारी चालू है। तो कौन से मोटर लाए हन, कैसे है, तो ये देख सकथो, जीत है ना जी? हाँ, ये जीत कंपनी के मोटर है। कतेक के मोटर है जी, बता थोड़ा। 3 एचपी, 8 स्टेज। 8 स्टेज, 3 एचपी के मोटर है। ठीक, अब कतका कन उतारबो, का हे, तेला आप मन ला बताबो। अउ ये दे सब बिल्कुल रेडी कर डरे हन, ये दे सब तैयार है। अउ का, अरे पानी बरथे का जी? वाह, खुशी। अरे दिखही का गा, नहीं दिखे, फ्लैश करहूँ तब नहीं दिखे। उतारे लगही तइसे लगथे ला, गिर जही डर लगथे। जूम करहूँ तभो नहीं दिखे का। मगर संगवारी हो बजत हे, मतलब पानी। ठीक, चलो बजत। हाँ, हाँ, हाँ। अरे, वो छेदा लावत हे, छेदा हे का हे? छेदा ज्वाइंट हरे केसिंग के। अरे रुक जा, कैमरा में दिखाना बहुत जरूरी, नहीं दिखी का जी? दिखी ना, देहे रिफ्लेक्ट करत हे। आईना मंगाते तो अच्छे दिखतिस, ये दे। दिखत आप? हाँ, संगवारी हो दिखिस आप मन ला, ये दे पानी बोहावत हे। ठीक, वो भरे तेन का हे बीच में? पानी, पानी पूरा ओतका भरे उहाँ तक? हाँ, तो उहाँ तक भर गया, वो भरे पानी में। तो संगवारी हो, आप मन हमर साथ में बने रहव। मोटर ला कतका लगा हे, का सामान कतका लगा हे, आप मन ला पूरा बिल ला देखाबो। आप मन कमेंट करके बताहू कि भैया हमला ठीक रेट लगा हे त नहीं। वैसे जान पहचान के अच्छा हे, तो आप मन ला रेट वगैरह सब बताबो कहे रहेन। बोर के ला त बता दे हूँ, वीडियो में देख चुके हो कि का रेट में मतलब बोर ह पड़े हे। अउ हाँ, ओखर मेन बिल ला नहीं देखा, मेन बिल ला तको इही वीडियो में देखाबो कि का रेट में हमला कंप्लीट करके दिस हे। वैसे तो बताए रही 450, 450 मतलब एहे के लगही कहे रहिस, का किथे जी एला जी, केसिंग 450 रुपया, मगर वो ह बिल में बनइस हे 420 रुपया में कंप्लीट जोड़िस हे, 90 रुपया गड्ढा मतलब फीट के। तो लगभग अभी ही मैं बता देता हूँ ना, 80,000 टोटल मोला लगे, 80,000 के पेमेंट कर डरे हूँ। 29,000 रुपया के यह मोटर है, बाकी बिल वगैरह ला तो धरे हूँ, मगर अभी चिखला चाक लियन ना, काम धाम करत हन, तो थोड़ा इती बर ध्यान देथन, तहन का टीसी कटवाए लगही, दुनिया भर के काम हे। लाइनमैन ला भी बलाए हूँ, अभी आहूँ केहे 1 घंटा बाद। अब के बजे आवत हे देखा। हव, आवत हे। तो संगवारी हो, काम चालू हो गए हे, मिस्त्री मन पाइप ला लगावत हे। अउ के पाइप उतरही तेला बताबो। ये पहला पाइप हे भाई, अभी अंदर डले नहीं हे मोटर ह। ठीक। सिद्धू पटेल तक आए ना बेटा काम करेला? कि का खाए ला आज? नाश्ता करबे? नाश्ता पक गे, सिद्धू आ गे त। ठीक। देख तो पिंटू, ठीक हे नहीं वो मेर? वो मेर ठीक हे? ठीक हे? ठीक। तो संगवारी हो, दूसरा नंबर के पाइप ला एदे डालत हे। मोटर ह पानी में उतर गे। हाव, बाजिस हे, आवाज आइस हे। यही से दो पाइप में मतलब उतर गे। 40 20 फीट में। हाँ, मतलब 20 फीट में उतर गे। मोटर ह पानी कर उतर गे कहात हे। अब तीसरा नंबर के पाइप ला फिर से फंसाही। ये लेगत हे गुड्डू ह पाइप ला। ऐसे एला जोड़े जाथे। एकरो काम साथ साथ जारी। अउ एती स्टार्टर कथे ना, स्टार्टर के भी काम एदे चालू हे। खड़ी माल में पैक करत हे एला, एंगल ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आज के नए ब्लॉग में मन के स्वागत हे। संगवारी हो, अभी मैं स्कूल ले आए हूँ, फ्रेश होए हूँ अउ बारी आए हूँ। ए मेर हमन बोर लगवात हन संगवारी हो। ए मेर। तो हमू मन मिस्त्री काम करत हन ना बेटा? हाँ। हाँ। थोड़ा दूर ले रहा ना त दिखबो जी, तैं त एकदम तीर में आ जाथस हमर। ओ संगवारी हो, बड़े पापा, दादी, दादा संगवारी हो, आए हे। ओ संगवारी हो, ए मेर हमन कोड़वाए हन बोर। अउ ए हरे हमर बारी। ओ संगवारी हो, ओ दे दिखत हे हमन तुमा, तुमा संगवारी हो। ओ संगवारी हो, बड़ी मम्मी, निमेश, सिद्धू, कुमकुम घर में हे। अउ हमन संडे के कर बोर कोड़वाए रहे ही मेर। संडे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग आप मन ला कइसे लगिस, तेला कमेंट करहू, अच्छा लगिस त लाइक करहू, सब्सक्राइब करहू। फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अभी 6 बजे बर 10 मिनट बाकी हे। लगभग हमर मन के काम हो गे, मोटर वगैरह फिट हो गे। अउ अभी अभी मैं भिंडी में दवाई मार के भी आ गए हूँ। वो खंभा रहिस ना, खंभा ल भी लाद रहे, मतलब एक साथ बहुत सारा काम हो गे। मोर कहे के मतलब ये, अउ पाइप सबो डला गे ना जी, 25 ठन, मतलब 250 फीट में ये पाइप ला उतारे हन। अब लाइट तो नहीं है, अटल ज्योति वाला हरे, ये दे खंभा गे, यहीं से लेना है। तो टेस्टिंग वगैरह जेन है सुबह करबो। के बजे गा? 8 बजे के बाद नहीं गा, 8 बजे के बाद। बाकी सब रेडी करके रखत हे, जेन भी है दे। काय संगवारी हो, एक कर में सब समय हो जाथे ना, बारीकी काम वाला है, फटाफट वाला तो बात नहीं है कि धंसा दे के बेर। तो हो गए, अब इंतजार है, चालू होही, पानी कैसे फेंकही, का है जेकर ए दे। मोटर तो अच्छा लगाए हन, जीत के लगाए हन, 29,000 के मोटर है भाई। अब कैसे परफॉर्म करत हे, ओला देखना है, पानी का है, कैसे है। तो ठीक है, आज भर अउ बने रहा, सुबह जैसे कंप्लीट होई, पानी वगैरह चेक होई, एक के संग हम वीडियो ला लास्ट करबो, फिर अभी लास्ट कर देबो, फिर बनाबो, फिर तो मज़ा नहीं आए। तो अभी चलथन सामान वगैरह समेट के घर, थके मांदे भी हन, तो सुबह आप मन से फिर मिलबो। अभी के लिए जय जोहार। संगवारी हो, 8 बज के 11 मिनट होय, 1 घंटा बाद पता चलही हमन ला फाइनल रिजल्ट का हे, कइसे तेला। तो मैं तो मंडी चल दे रहूँ अउ वीडियो ला आप मन ला देख, बिल ला मैं डाल दूँ, कौन सा का पड़े हे आप मन ला बता दे हूँ। 29,000 के मोटर हे जीत के, बाकी सब स्टार्टर वगैरह का हे, का रेट पड़े, सब ला आप मन देख लू भाई। वो बिल में सब लिखाय हे, वायर के, केबल के का हे। अउ बोरो के बारे में बता देथों आप मन ला। 420 रुपया केसिंग लगे हे, 99 फीट में गे, ठीक हे, 420 रुपया। अउ 90 रुपया खोदई, 385 फीट गे हे। ओला जोड़ ला, ओखर बाद कुछ कुछ सॉकेट हे, वेल्डिंग हे, कैप हे, मतलब अउ दुनिया भर के कुछ कुछ जोड़ा हे। तो मैं क्लियर पेमेंट 80,000 के कर डरे हूँ बोर के, 80,000 पेमेंट कर डरे हूँ। अउ वो तो 80,000 ओखर हो गए, अउ 63,000 के बिल एमे बने हे मोटर के। 80 अउ 63 आप मन जोड़ लो, ओखर बाद कनेक्शन लेना हे, बिजली, टीआई कटाना हे, देना हे 10 से 15 हजार, वो अलग हो जाही। पाइप वगैरह अउ लाबो, तो मोला ना बहुत ज़्यादा खर्चा पड़ जाही, बहुत ज़्यादा। आप मन जोड़ लो कतका कन के खर्चा बचे तेला। काय संगवारी हो, तो ठीक हे, आज के वीडियो ल इही में समाप्त करत हन। भिंडी तोड़त हन, महूँ ल तोड़े ल जाए लगही, मंडी तको जाना हे, शीत बहुत हे, तो चालू करे ला रहिस ना मोटर, त इहिती बर आए हूँ, धूप बहुत ज़्यादा हे, इति मुँह करके बात करे लगही। त आप मन बताहू कते कन खर्चा लगे हे, का हे तेला, ठीक हे त नहीं हे तेला। फिर मिलबो आप मन ला नया ब्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय श्री राम।